इस दीपक ने भी समझा न थोड़ा बहुत, काम पर ध्यान तो दे, फिर कदे कदे इसकी बुद्धि फिर ज्या है। बाळक सै, कर लेगा के, इबे बूढ़ा हो गया यो। थम तो न्यू गेल पड़े रहो सो। बाळक ने और बड़ पीपळ बधेंगे इनके। तो फिर के कमी सै थारे? खेलण खाण के दिन सै, खा लेण दे क्यों ना? ये घणी छूट दे सै ना, आगे से जाया करे। बाळक ने जितना जल्दी स्याणा होण दे न, अपने काम सिर लगा दे ना, घणा बढ़िया रहे सै। ओहो। चौगड़ तै ठेके खिंडा राखे सै। मैं न्यू सोचूं हूँ कि ले भैया, अपने काम ने सुथरी ढाळ संगवा ले, मैं कद ताईं संगवाऊंगा इसने? तो फिर क्यों लाल हो रहे सो? क्यों लाल हो रहे? जाण दे, समझा देंगे। आराम तै होया करे ये बात, थम तो न्यू लिकड़न लाग जाओ कानां में को। स्याणी, तेरे धोरे बैठते न तेरे तत ये से लड़न लाग जा मेरे नाम के तो। तेरे तो बस कोई समझाण की बात मन्या कहो। हाँ। मैं न्यू कहूँ, ठेक्या पर जा आदमी नहीं जाएंगे, नहीं संभालेंगे, उठे तो खराब माटी कर देंगे। मानू हूँ मैं, थम दुखी हो रहे हो, फिर थमने के लागे सै, मैं समझांदी कोनी? समझाऊं तो घणी सूं, कानां तले की मारे सै वो। वा चीज तो कहूँ सूं, आज लोग मेरे नाम तै थर्रावें सैं, अक यो खसम कित कित पां फंसावैगा, कोई इसी जगह छोड़ राखी है के जित इनका मन्ने नाम नहीं करवा राख्या हो, इनका खातर काम नहीं खोल राख्या हो। ये मैं कद ताईं करे जांगा? मेरी भी देही जवाब दे सै। इन्हें समझा दे स्याणी, वो बडला भी तो लाग रह्या है, वो भी तो करे है सारे काम, कहूँ उठे चल्या जा है। ये छोटला के पायां तळै आ रह्या है? इसे टिंगर हो रहे सै, चले जा सै और बैठ जा है। घर तो याद आंदा है कोनी। आज करूंगी कोशिश, बड़ तो जाण दे उसने घर में। उन्हें समझा दे अच्छी दाऊं, और जब मैं समझाण पै आ गया ना, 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 फिर देख लिए। थाम ए हाथ ना लगाइयो, थारा हाथ तो न्यू भी भारी सै, एक लाग जाएगा तो धरती चाटेगा। पहले माथा खराब रहे सै मेरा, आधी हाण तो इब न्यू याद कोन्या रहंदी, कौन सा ठेका पै तै कै रपिये ल्याणे सैं, कित के कर काणा सै जाके। तो अलग बोल लियो। अलग बोल ले। पहले बीमार रहो सो। तो घर नै आ जाण दे, समझा दूंगी मैं, इतने लाल ना होया करो, आराम से भी कह दिया करो कोई घर की बात। तू घर के भीतर है, जिस दिन घर के बाहर नै जाकर न्यू देखेगी ना, तेरी आंख पाट जाएंगी। बाबू। सारी हाण माथा भीं भीं करे जा है। चा पी ले। ले बेटा। राम राम मालिक जी। राम राम भाई। राम राम जी। आज की ढाळ रास्ता पा गया तन्ने? बस जी, आप बरग्यां की दया है। मैं न्यू सोचूं था, बेबे का ब्याह है, कुछ दे देंदे तो है ना, मैं सुथरी ढाळ बेबे ने विदा कर दूं। विदा कर दिया? कर दो। हाँ, इतनी कृपा कर दो जी। के बात, मेरे भरोसे जाम राखी थी तेरे माँ बाप ने? जी, या तो ना कहो जी, आपके धोरे काम करूँ, आपके अलावा कौन हमारा? अरे, मेरे धोरे काम करया करता, मन्ने कदे कमी छोड़ी? तन्ने नाम तो धरवा लिया तेरा चेतक, तू के सोचे था? अक चीता की ढाळ मैं बाहर नै भाजूंगा तो कामयाब हो जाएगा तू? बाबूजी साहब, गरीब हूँ, मान जाओ, मेरे बने वो ही दे दो, मैं हाथ जोड़ के कहूँ, एक तो दे दो साहब, दे दो, दे दो। जित तन्ने गरज पड़ी तो नरसिंह दिख गया, और जिस टाइम मन्ने न्यू कही तेरे तै, अक बेटा काम ने संगवा ले, जित तन्ने बाहर का रास्ता दिखे था, और आज दिहाड़ी मांगण खातर मेरे धोरे आया सै। मन्ने कहा, जिस रास्ते आया है ना, उसे रास्ते लिकड़ जा, ना तेरा न्यू भी भेद नहीं लागेगा, तू गया कित। मेरी ओड़ तै तेरी भाण ने कुएं में गेर दे। साहब, मन्ने कोई मतलब कोनी उसते। साहब, न्यू ना, आप ए हमारे अन्नदाता साहब। 70 बार कह राखी ना, मैं बात करता हूँ तो बीच में नहीं बोलेगी। तो फिर साहब। क्या हो गया? मैं देख ले, धड़ाक मारूंगा, उठे जाके पड़ेगी। पड़ी रे। साहब, अन्नदाता आपके, इतने दिन हो गए मन्ने काम करदे ने, कुछ नहीं मांग्या। मैं न्यू कहूँ, ये डोंडरे मेरा मत करे तू। साहब। साहब का बच्चा जी, मैं न्यू कहण लाग रहा तन्ने, अब चले जाओ रे थे। साहब, दे दो मेरी भाण का ब्याह साहब, मेरी इज्जत का सवाल है, मेरी मैं न्यू कहूँ हूँ। बाबू। मैं जी तै मार दूंगा, ना निकल जाओ रे थे। मर जाएगा। मर जाएगा। खड़ा रही। के वे? चल। दीपक। आ रहा भाई। मानूं मेरा सुसरा गलत सै, पर न्यू हिम्मत ना हारे। के करूं? अर वो कह्या करे ना, हिम्मत का तो राम भी हिमाती होवे है। न्यू ढीले गोडे मतना छोड़े रे भाई। मानूं मेरा सुसरा गलत है, पर दिल का काला कोनी। तू न्यू बता भाई, तन्ने रुपये कितने चाहिए? 30,000। भाई, ये सोने की चूड़ी है, इससे तेरी भाण के ब्याह में ना कोई कमी कोनी आवे। ना जी, मैं कोनी ल्यूं जी। ले ले भाई। ना जी। कुछ कमी रह जा ना, फिर यो तो तेरा भाई हक सै, अड़े तन्ने काम कर रख्या है, और वो भी कितने साल। और ये ना देवे तो के होया? भाई, नू समझ ले कि मैं तन्ने तेरा हक देण लाग रही हूँ। ले भाई। ना। हाँ भाई, ले। मेरी भी छोटी भाण बराबर सै। छोटी सी हांड्या करती, अड़ै खेलती। अर भाई, तू भी आड़े तै जल्दी लिकड़ जा। नू देखिए, कदे कोए तन्ने देख ना ले आड़े तै। क्यूकर एहसान तारूंगा माँ आपका? हे भाई, एहसान की के बात होगी? मजबूरी में तो आदमी आदमी के काम आया करे। अगर इब मैं तेरे दुख में नहीं साथ दूंगी, मुसीबत में, तो भगवान मेरा क्यूकर साथ देगा रे भाई? चल खड़ा हो। सुनी थी, भगवान हो, आज देख लिया। भाई, लोग कह्या करें, अगर हम पत्थर नै पूजां ना, तो भगवान उसमें भी होवे है। आ जा। ठीक सै भाई। ठीक है। और भी जरूरत हो ना तो हमने बता दिए। हे भगवान, इस बेचारे गरीब का साथ दिए, इसकी हिम्मत ना टूटण दिए। तू ए सहारा है इसका, ठीक गैल खड़ा रहिए। मेरा छल की दुनिया भरी पड़ी सै। लो पानी। हर कोई मेरा छल। ड्यूटी पे कोनी जाओ? जाऊंगा, नहाणा भी है। हाँ। चेतक आया था। चेतक? अच्छा, फिर क्या हो गया? उसकी भाण का ब्याह है, बेरा लिया आपने? मन्ने के बेरा, मैं ए घरां रहूं सूं यहाँ। 8 साल हो गए उसने म्हारे घरां काम करते। उसका पापा भी म्हारे काम करया करता, और उसका बाप मरे पाछे सारे घर ने वो ही संगवा रहा है। अर इब उसकी भाण का ब्याह है, म्हारा फर्ज नहीं बनता के हम उनका साथ द्यां, छोरी के ब्याह में खड़े रहवां? अगर कुछ रुपये दे देंगे तो हम गरीब हो जाएंगे? एक बात बता, इस घर में कितनी टेंशन हो है मन्ने, वे सारी टेंशन मैं अपने कंधे पर धर रहा हूँ। और थोड़े मोटा काम बाबू कर देगा, वो दे देगा उसने रुपये। पर मन्ने तो कोनी लगता बाबू रुपये देगा। अगर उनके 10 रुपये भी खू जा ना, तो उनका हार्ट अटैक आण नै हो जा है। और आपने बेरा उन्ने चेतक गैला के करया है? उनके लात मार के ना और घर तै भजा दिया। यो शोभा दे है? लात मारी है? अरे कोई ना कोई गलती करी होगी, जद लात मारी होगी बाबू ने। बता, बाबू के पागल सै, न्यू किसे कै भी लात मार देगा? हाँ, गलती करी है उसने। उसने सारी उम्र इस घर का नमक खा के ना और वफादारी निभाई है, और फिर बदले में के मिल्या? धक्के, बेइज्जती, किल्लत। उसका हम दुख सुख में काम नहीं आ सकते, तो फिर लानत इसी अमीरी पे। फिर के फायदे सै रुपये का? फिर क्यों डूंडा पीट रखे है कि मेरा बाप नू, मेरा बाप नू? कुछ फायदा कोनी जी। जब धर्म कर्म करोगे ना, जब आगे आओगा। पर वो गरीब की जो अत्याचार करे तेरे बाप ने, वो ठीक नहीं करया। एक बात बता, तू इस मुंह तै बाहर कोनी बोलण लागी है? किसके स्यामी के बात करण लाग रही है, इस बात का भी फर्क राख लिया कर कदे। अरे ये नौकर है, नौकर की तरह यार रहना पड़ेगा इनने। अपने घर का खावैं हैं, अपने घर में डाका मारैं हैं ये। बता किसकी गलती है? म्हारी गलती है। अरे 70 बार तो मन्ने पकड़े उरे पे चोरता, मैं क्या ना बताऊं, क्या ना बताऊं। इतनी घटिया सोच होगी आपकी। दिन प दिन ना तू बाबू पे जाण लाग रहा है, जिसा देखे है और उसा ही करे है। पर यो गलत करण लाग रहे हो तुम। क्यूकर रोण लाग रहा था? उन्ने मांग्या के? सारी उम्र थारे नौकरां आला काम कर कर नै सिर्फ अपनी भाण ताईं रपिये, तब वो नहीं दे पाए। एक बात बताऊं, तू भी अपनी माँ की तरियां होंदी आवै है। ज्यूकर वा गिड़गिड़ावै है ना, रोवै है, 1 मिनट में आंसू काढ दे है, नुए तू आंसू काढै है। के गिड़गिड़ाणा होया उनका? हैं? जड़ै रपियां की जरूरत पड़गी, भाई दारू खत्म होगी, जिद उरै आ जावै है, नहीं तो उरै तै छोड़ के किते और धक्के खावै है। क्यों? उरै काम कोनी मिल रहा था उसने, फिर भी वो छोड़ के गया। क्यों? उसमें म्हारी गलती है? गलती तो करा आप, और फिर नू दिखाओ हम मालिक ने गलती करी है। बता, हम क्यों मानां गलती? सही कह रहा, तुम बड़े आदमी हो गए ना, और बड़े आदमी कदे झुक्या थोड़ी ना करे, और वो झुक गए तो उनकी शान कम नहीं हो जाएगी। हाँ, सही कहवै है, जब हम झुक गए ना तो म्हारी इज्जत कम हो जाएगी। यो रुपया नुए कोनी कमाया जांदा। मेरा बाप ने दिन रात मेहनत करके ये रुपया कमाया है, यो महल खड़ा करया है, और ये रुपये नू कमाए थे कि किसी में भी बांट द्यां। सही कह स्याणा, और या तो ढलती फिरती छां है, काल तेरे पे है, आज मेरे पे है, और कदे किसे और पे है। एक बात बताऊं? मेरी बात सुनो, मेरी बात पूरी नहीं हुई है। और वो सुनी आपने एक कहावत, घमंड तो सदा रावण का ही ना रहा, तो फिर थारे धोरै के है? कुछ भी नहीं। यो रुपया तो हाथ का मैल है, इसने तो कद्दे कमा लो। जब हाथ तै लिकड़ै है ना, तो फिर जब बेरा पाटै है। और ईब के में दान पुण्य कर लोगे ना, तो स्वर्ग में चले जाओगे, अर नुए रहे ना, तो फिर नरक में जाओगे। एक बात का कोनी बेरा तने, रावण का भाग्यां लिखे नू राख्या था कि वो नू मरै। नहीं उस बरगा ज्ञानी वीर कोई कोनी इस धरती पे। पागल बना उरै। भाई, इन दोनों गाड़ियां की ना सर्विस करवा ले, और जो काम है इनका, वो काम करवा दे। गाहक लाग रहे हैं ना, बेचांगे फिर, और ल्याऊंगा। अपना करो बड़े सिर काम ना। पापा। हाँ भाई। चाबी दे ना, भिवानी जाके आणा है। के ल्याओगा भाई भिवानी? कॉलेज में जाऊंगा। अच्छा, गाड़ी बिना कोनी जाया जांदा तेरे पे? भाई, बसां में कोनी धक्के खाए जांदे। चल, एक काम करिए तो, उस स्विफ्ट ने ले जाइए, उसकी सर्विस भी करा लिए आंदा। पापा, उसका धक्का लाणा पड़ेगा, मैं उड़ै कुकर काल होऊंगा घणा। अरे भाई, सुथरे ढाळे स्टार्ट हो है, नई बैटरी धरवाई थी बे, और जाके उसकी सर्विस करवा दिए। दे दे यार, वा दे दे मन्ने, इसे कोनी चाले मेरे पे। ले जाएगा कि मैं खा के मानेगा? एक आधा थप्पड़ धरूं के? ला दे दे। भाई, ये गाड़ी करवा के सर्विस और आंदा रामधन पै तै रपिये लिए, कई दिन के हो रहे हैं उस पे। पापा, ये काम थारे मेरे बस के तो है कोनी, ताम अपना आप कर लियो। भाई, चाबी दे दे यार। मैं धोरै ले रहा सूं, भीतर पाओगे और ड्रॉअर में देख ले जाके। अरे, इतनी देर टाइम खराब कर दिया, बाहर हो भाई। तेरे तो छोरा नखरे घणे बधते जा किमें। यो हाथ जा लिया था बाबू। बालक बुद्धि से ही बे, नुए करया करे। बालक रह रहा है यो। इसने तो छोड़ दी, जो मैं कहूँ सूं ना, उसने दिमाग में घेर ले। हाँ, बताओ। यो साम्राज्य खड़ा कर रख्या है मन्ने इतना। बड़ी मेहनत लागी है इसने। और बेटा, जिस दिन मैं पां पसार गया ना, उस दिन सारी जवाबदारी एकदम आ जाएगी तेरे ऊपर। इस तै पहले अपना काम सिर लाग जा बड़े सिर। एक बात बता बाबू, इब कौन सी कसर छोड़ राखी है मन्ने? सब किमे थोड़े दिन में डबल करके छोड़ दिया मन्ने। कसर तो कोन्या छोड़ राखी मेरे भाई, फिर भी नू कहूँ, थोड़ा ध्यान दे ले अच्छी दाऊं। तेरा भी ध्यान माड़ा माड़ा भटकण लग गया। तेरा बाप सूं, एक एक रग ने जाणू हूँ, अक कौन सी रग में कितना खून तेज चाल रहा है। मैं के गैर चालू हूँ? नू बता दिया, मैं गैर चालदा हूँ या किते जांदा हूँ, किते कोई गलती करदा हूँ। तो जिद्दे समझाऊँ हूँ बेटा, और मैं जो कहूँ हूँ ना, वा ठीक कहूँ सूं। सारी सोच समझ कर जिद बताण लाग रहा हूँ तेरे ते ये चीज। कोई ना, देख लूंगा मैं। और वो उसका बामणा वाला ठेका का करया था किमें जुगाड़? कर दिया मैंने, बात कर ली थी उससे फोन पर। हाँ, तो वो कर लिए। अरे, उठे बोन तो कागज ठा के ल्याणे जमीन आले, वो किल्ले लिए थे, उनका जाइए एक बार उठे। उन गेला बातचीत करनी है। अरे, एक बार आप जाइयो, गाड़ी ले जियो। ला उठे तो मैं चल्या जाऊंगा तो। हाँ। और रामफल का और जाके एक बार, वो भी उठे के खातर टेंशन करया था किमें। कोई ना, आन जाने जाऊंगा उसका तो मैं। हाँ, करिए उसने। बस और तो के बताऊं इतना। ए, पहलवान, तू ढीला पड़ रहा है। हाँ। कह they knew बता मने। हाँ। उसने ठा के ल्याऊं, जो भी कुछ उस पर माल मंगवा दे वैसे। मैं अपने आदमी भेजूं ना मैं जाऊं, वो के, उसकी के मजाल ना दे वो। बेरा के बात है, उसके हाथ में अलग में हाथ दे दूंगा, दिक्कत ना माने तू, कदे तू मान जाला, वो पीछे ना राख लेगा, कत्ती भीतर हाथ देकर काढ ल्याऊंगे। शाम तक मैं बालक भेजूंगा, सारे काम होंगे, दिक्कत ना माने, ठीक है? क्यों परेशान हो रहा है? पहलवान, एक बात बताऊं, हाथी के दांत दिखाने के कुछ और हों और खाने के कुछ और। कहे कहे जी, ये बस भोंके जा न्यू, भोंके तो कुछ ना होता, उन पे तो ल्याणा पड़ेगा। करके दिखा पहलवान, और जो ना तो तू आठा। क्या हाल है भाई साहब? बढ़िया भाई। और क्या हाल है? बढ़िया। बैठ भाई, आजा। यार, मैं तो न्यू सोचूं था, वो एक डील डाल हुई थी माँ, उसका चक्कर में ताम कोई बात दिल पर धर रहे होगे। फिर मन्ने के बेरा ताम तो। अरे नहीं भाई। एक बात बताऊं, या किसी लोकेशन है यार, कित बुला लिया मैं आपने? यो अपना ठिकाना है सोमबीर भाई, टेंशन ना लेवे, अड़े बढ़िया जगह बैठे हैं। यो थोड़ा गुप्त रख रख्या हमने यो ठिकाना, तने जाती अजीब सा लगे भाई। अच्छा, यानी कि दुनिया तै अलग है यो। हाँ, अड़े कोई कोनी आंदा। हाँ। चलो बढ़िया है भाई। यार बैठ के 2 मिनट बतला ले हैं भाईचारे की सारी बात, प्यार प्रेम की। हाँ। यार भड़क कोनी किसे की भी। अरे भड़क खत्म करें। हाँ। हाँ, या भी जरूरी है भाई। हाँ। ले, ला ले। ना भाई, हिम्मत इस तरह अरे, इस तै तो टेंशन खत्म हो है, ले, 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 ले। ना भाई, किसी बात कर रहे हैं? अरे, कोई बात ना। ये तो ले, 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 लेके देख एक बार, टेंशन खत्म हो, मुक्ति मिल इस तै। मुक्ति नहीं, शक्ति भी मिले है, मुक्ति भी मिले है, शक्ति मिले है। कोई दिक्कत वाली बात कोनी, ला के पी के देख। हाँ सोमवीर, आया मजा? हाँ भाई, आया मजा। जमा जन्नत के सैर होगे रे। अरे मन्ने के कही थी, जन्नत में चल्या जा मेरे भाई, यो सौदा ही इसा है। यही तो दवाई है, यही तो दवाई द्यूं था तेरे तै मैं, वही शांति का आत्मा। सोमवीर भाई, जो 1000 गज का प्लॉट नहीं बतावै थे मुरथल टोल धोरै? हाँ। थारा पड़्या बताया वो। तू जब तै न्यू कह था भाई हम बेच देंगे, वो हमने चाहिए कोन्या मेरे भाई। बस तू उसमें म्हारी गेल्या पार्टनरशिप कर ले, तन्ने कुछ काम नहीं करना। करोड़ां रुपये लागेंगे, वो हम लाऊंगे, ठीक है? तन्ने बस आधा प्रॉफिट गिणना है, तू रुपये रुपये गिणे। भाइयां पे भी भरोसा होना चाहिए माड़ा बहुत। ना भाई, भाइयां पूरा भरोसा है। ताम जुकर कहोगे, थारा भाई न्यू ए करेगा। बताओ के करना सै? मेरी सुन सोमबीर, भाईचारा हो अपनी जगह, और कागजी कार्रवाई है ना जो भाई, वे पक्की होनी चाहिए। ऊं तो तू म्हारा भाई है, हमने बेरा, तेरे पे पूरा विश्वास है हमने कत्ती, पर थोड़ी कागजी कार्रवाई होनी जरूरी होवे, आगे भविष्य में वो ना होवे। कोई ना। करोड़ां रुपये लाओगे, म्हारा भी नुकसान हो जा, कोई बात हो जा। भाई, तू टेंशन ना ले, बस तेरा भाई ने न्यू बता दिए कड़ै साइन करने हैं, मैं ओड़े साइन कर दूंगा। चलो, बस। चलो। वो तो बेरा लाग जाएगा भाईचारे का, ठीक जब साइन कर देगा। ठीक है विक्की भाई, तू टेंशन ना माने, थारा हिसाब तै काम होगा। बस मन्ने न्यू बता दियो किस टाइम पर कड़ै आणा है, मैं ओड़े पहुंच जाऊंगा। टेंशन लेवा तो इब तक तो मरे जाते, दिक्कत ना माने। मेरे भाई, बेरा के चक्कर है सोमबीर। हाँ। टेंशन की बात तो कुछ ना, भाईचारे में आपां तो टेंशन मान्या नहीं करते मेरे भाई। पर न्यू है, भाईचारा अपनी जगह है, कागज कार्रवाई अपनी जगह है। भाई, कागज कार्रवाई तो पूरी करेंगे। शाम ने फोन कर दूंगा, कागज तैयार करवा के, और अपना टाइम दा जाइए। ठीक है, और पहलवान बता देगा। ठीक सै पण स्याणे, तू टेंशन ना मानना। और भाई सुनो। ठीक है भाई। ठीक। इस काम ने करवा दे सोमबीर। हाँ, अपने डील डन। हाँ। थारा भाई ऑलवेज रेडी। कोई दिक्कत नहीं है। लो, मैं जा आया हूँ। ठीक है, बाय। हाँ। अरे, यो के है? नशा कर रहा है तू? ना। हैं? ना, कितने ढंग दी को पता लाग रहा मन्ने। कित सीखे भाई लखण? या शिक्षा दी थी के मन्ने तेरे ते? तो बाबू मुंह पे क्यां थूके है? या बात तो तू राम ते ही बोल सके है। अरे मैं तो सब किमे तेरे पर सौंपण लाग रहा, और तू इस पर आगी रहा। शर्म नहीं आई इतना जमा भी, हैं? बूढ़े छोरा। देख ले। सुनिए। इब गोडे मेरे टूटे ना हैं। क्या कर रहे हो? दी एक बार। या उम्मीद तो कोनी थी बड़े भाई तेरे ते। डट ये मेरा। डट जा। कर लाई रही ढूंढ का। मर जाएगा यो। बाबू, रुक जा 1 मिनट। ये ससुराल, मेरे पे हाथ उठाओ रे तू। मान जा एक बार। हैं? बूढ़ा। बूढ़ा का बच्चा। पापा, रुक जा। साला वो हाल कर दूंगा, तेरा समझ में नहीं आओगी। जुलूस लाए रे काढण, राम तै भी बतला लिया रो। इसका लखण दिखता कोन्या? क्या उम्मीद कोनी थी तेरे तै? तेरे में तो लखण था, यो तो यो दिख्या करदा बिगड़ेल। तो तू इतना सूधा था रे। तो मन्ने इसा गलत कर के दिया, मेरी जिंदगी मैं किसे ढाल जीऊं सी? रे दुश्मन है, के कस है? मन्ने के कर दियो? मूत पी रहा देड़ी पक्का। मर जा किते डूब के ना। वो अंधेरा देखदा। अरे कौन सी जिंदगी की बात करे तू? ये बाप ने दे रखी है जिंदगी तेरे तै। किस तै समझाओ है भाई? इसका पल्ला कोना पड़े किमे भी, किमे कहे जाता है इस तै, न तो अपनी शर्म बेच खाई। आज मेरी गुद्दी पकड़ ली तने। अरे यो वो एक कंधा है जिस पर तू बैठ कर चाल्या है, और या वा आंगली है जिसने तू पकड़ कर चालना सीख्या था, और आज तने मेरी गुद्दी पकड़ ली। एक चीज ध्यान में राखिए बेटा, जिस दिन मैंने तेरे सिर पर हाथ उठा दिया, उस दिन माटी में मिल जाएगा। करे है या जिंदगी की बात। के न्यारा करया है तने? हर बाप अपनी औलाद खातर यो सब करे है। हाँ, करे हर बाप अपनी औलाद खातर, लेकिन नू करे सै अक बुढ़ापे में जाके वो उसकी सेवा करे, उसका आगे पाछे रहे, लेकिन तू, तेरे वर्गी औलाद सड़ी होंदे न मर जा। बस तो फ्री है। ये कोई टेंशन है तने इस घर में? सुथरी ढाल तने रोटी मिलण तो लाग रही है फिर। मानू रोटी देनी या तू रोटी देगा? अरे बस मेरे गोड्डे चाले सै, जिस दिन टूट जाए उस दिन देखूंगा। अरे असल में मेरे के टूटेंगे, मेरे तै पहले तू ए मर जाएगा। बस तो इबे। औलाद सै या। सुननी बाकी रह गई। चले जा मेरी आंखां आगे तै, ना काट दूंगा। न्यू तो बता दे, तेरी संगत कित सै या? किस बेवड़े में बैठण लग गया है? उसने चुप कर ले। तेरा बाप सै यो। मेरा मैं न्यू कहूँ हूँ, इसने मेरी आंखां आगे तै ले जा, ना मैं और किमे कर बैठूंगा, भूल जाएगा कि मेरी औलाद सै। कर दे इसने भीतर ने, मर जाएगा यो। सो मेरे चाल बात। तू तो भूल्या बैठा है। अरे तू चाल। तन्ने कदी याद थी तेरी कोई औलाद भी है? मैं न्यू कहूँ, चले जा। बस है। देख लिया, देख। इसे ने कहा करती के शरीफ सै, सारे घर ने संगवा के रखेगा, रख लिया संगवा के। तो ये वगत का किसने बेरा सै? आ कौन के करेगा? लाग रहे उरे पाटण ने, क्यों गाम ने तमाशा दिखाण लाग रहे सो? सत्यानाशी। हो ले भीतर ने, करे है बस काम तो। इब तो शांत हो जाओ। के शांत हो जाऊं? उस दिन रोऊं था तेरे मैं, अक मन्ने इसके नाम जमीन जायदाद करवावे, जित्ते तो ना, मेरा लाडला बेटा है यो, करवा दे सब किमे इसके नाम। हाँ, देख लिया, देख लिया ना के करया इसने? देख लिया, देख देख को लिया, सब किमे देख लिया। वो हद पार कर दी जो नहीं करनी थी। अरे, जित गली में लिकड़्या करता ना, गाम में जाया करता, जो मेरे बाप की उम्र के थे, वो भी आगे तै राम राम करे थे, वो भी इज्जत करे थे मेरी। और आज ने जिंदा जी मार दिया। बहुत स्याणा दिखणे लग रहा है, फिर के करूं मैं? माँ सूं, और माँ की ममता यही हो सै। स्यात तो मेरी आगी, मैं कित जाऊं? जिंदा जी मर गया मैं। अरे जो छोरा आंगली पकड़ के मन्ने चालना सिखाया, इन कंधे पे खिलांदा हांड्या, पढ़ा दिया, लिखा दिया, और बड़ा बिजनेस खड़ा कर दिया। और आज उसने मेरी गुद्दी पकड़ दी। भूल गया उस दिन ने, अक सोमबीर, सोमबीर तो बहुत अच्छा है, तू छोड़ने ने कोनी सिखांदी। बोली थी अपनी या बात, याद कर। अरे, नरसिंह वा चीज था, आज तक कदे किसे के स्यामी झुक्या नहीं। कदे तन्ने मेरे आंखां में आंसू देखे? अर आज छोरे ने मेरी गरेबान पकड़ी। बस। आज कति टूट गया। बस। बेरा तो पाट गया। अरे भागवान। औलाद सी लिकड़ेगी। तू तो लुगाई सै, पल्ला मार के बाहर ने चली जाएगी। अब मैं के मुंह लेके बाहर ने निकलूं? सरकार, यो वो है शेर सै जो आज नीची करके जाण लाग रहा। बस, कालजे में लग गई है खोद, मान जाओ। इसका छोरा आज स्यामी हो गया। बस, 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 स्याणा, तम ये टूट जाओगे तो इस घर ने कौन संभालेगा? तम न्यू क्यों सोच रहे हो? अक मेरा एक बेटा, तेरा एक शेर और खड़ा पीछे, और मैं रही, जीऊंगी, तेरा साथ दूंगी, तेरे ढाल बन के तेरे सिर पर खड़ी हूं मैं। न्यू ना करो आप। ठीक है, रोऊं ना, अर अपने कर्मां ने रोऊं हूं मैं। मन्ने तो स्याणी आगे दिखण लागी। इब इस घर का उजड़ खेड़ा होना। न्यू क्यों बोलण लाग रहे हो? एक बाप होके, बाप का मुंह तो यो सब अच्छे को लाग्या करे। बेटा बेटी का बत्तर हो जाया करे, माँ बाप का बत्तर कोनी होया करे। सारी जाणू, सारी समझू, फिर जिस राह पे यो चल रहा है ना, मन्ने तो ऐसा लगे है कदी जमीन जायदाद ने और ना बेच खावे। ना जी। और ना। जो यो नशा लाग रहा है करण, इस बहू का के कसूर है बेचारी का? इसका क्या होगा? या भी तो किसी की जाई है। अरे तड़के के जवाब दूंगा मैं उसके बाप ने? तो और थोड़ी दारू पी आवे, तन्ने शर्म आवे है? अरे तेरे माँ बाप तो बाहर रोण लाग रहे हैं बिलख बिलख कर, अर तेरे दारू का नशा नहीं उतरया। चुल्लू भर पाणी में डूब मर। ले। जो अपने माँ बाप की आत्मा सताया करे ना, वो नरक के कुंड में जाया करे। तेरे तै बोलूं मैं। मेरा दुखै है सिर, इब लेक्चर सुन के आया हूँ, अर तू अपना लेक्चर स्टार्ट ना करे, जाके मन्ने चाय का जुगाड़ कर ले, चाय प्या ले। एक बात बताऊं श्याणा, तन्ने है ना इतना ही फर्क ना पड़ता कि घर में के चाल रहा है, तू के करण लाग रहा है। उरे ने मुंह कर ले। एक बात बताऊं श्याणा, मेरे जीते जी ना मैं इस घर का नाश होते नहीं देख सकती। कुछ तो शर्म कर। अरे नू तो देख, तेरे माँ बाप हैं, बाप के ऊपर कोई हाथ ठाया करे? एक बात बता, तू सै कौन? अर तू मेरे पै दादी लाग रही के? लेक्चर देण लाग रही है, चपर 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 चपर, बंदे कोनी आया जांदा। मैं तो कुछ कोन्या, अर ना मैं किमे मायने राखती। मेरा होणा ना होणा फर्क थोड़ी ना पड़ै तेरे। मन्ने तो चुप्पे करा सकै तू, पर ये जो गांव आले, समाज के लोग, ये के कहेंगे कि एक बेटे ने बाप के ऊपर हाथ ठा दिया? तेरा बाप भीतर तै टूट लिया, तन्ने सोची? अरे जो बेटा अपने बाप के ऊपर हाथ ठा दे, वो बाप तो जीते जी मर जाए। वो तो नू सोच्या करे कि देख, मेरे दो शेर जवान हो गए अर मेरे कंध्या का बोझ ठावेंगे अर मन्ने संभालेंगे। अरे उसने के बेरा कि उसे के बेटे उसके माथे पे कालिख पोतेंगे और उसे के गाल पे थप्पड़ मारेंगे। अर या बात सोच के देख, अपने गिरेबान में झांक, अपनी आत्मा में, अगर तेरे बालक हों और तेरे हाथ ठावें तो तन्ने किसा लगा? चुप हो जा उरे। मन्ने तेरे बाप पे हाथ कोनी ठाया, वो मेरा बाप था, मैं मेरे बाप पे किमे करूँ थी, वा मेरी मर्जी है, समझ गई? तेरे ते जितना काम कह्या जावे, सिर्फ उतना ही कर। मेरे ऊपर हुक्म चलाने की जरूरत नहीं है तन्ने। तू लुगाई है, लुगाई बन के रह। ना, इब भी क्यां ने जावे, इब भी उरे बैठ जा और बात मारे। है उरे, मेरे पर हुक्म चलावेगी, बता। बाबू, गलती हो गई मेरे पे। मैं उस दिन नशे में था, अर नशे में मन्ने के करया है, के ना करया है, मन्ने खुद ने याद कोनी। ठीक है भाई, तेरे क्यां ने याद रहती, याद म्हारे सै ना। बाबू, उस बात ने दिल पर ना लेके बैठे तू। तेरा बालक सूं, तेरे बालक पर कोई गलती होगी तो तेरा हक बने है, माफ कर दे तू उसने। अरे कोई इसी भी औलाद हो सके जो बाप की गुद्दी पकड़ ले? तन्ने तो जिंदे जी मार दिया। करे माफ कर दे, कर रख्या है भाई माफ। मेरा के चारा चाल रहा थारे पर। ना बाबू, बस तू नू ना करे। देख, तेरा बालक सूं मैं, अर तू मन्ने माफ नहीं करेगा तो मेरा के होगा? बाबू, मन्ने तो इसा लागे है, मन्ने जीण का कोई हक कोनी। इसा जी करे मैं फांसी खा जाऊं बस। बेटा, मरण तै तेरे सारे पर्दे ढके जांगे, अर मरण तो कोई सोल्यूशन है के? मामा का चल्या जागा के वापिस आ जागा? ठीक सै भाई, जो होगी वा होगी, के मुंह में तै लिकड़े होए शब्द वापिस आया करे। फिर बाबू, हम तो तेरे बालक सां, अगर कोई ना बेटा, मन्ने तो कर दिए माफ। विक्की? कौन है? यो यार दोस्त है बाबू, विक्की। आजा भाई। आजा भाई। और आजा। हाथ हूथ मिलाना तो ठीक है प्रधान। हाँ भाई। एक काम करो, सटक ल्यो। सटक ले मतलब? चल दो भाई, आड़े ते। खाली करो। इसमें बात भी होई होगी, के बात? चाल जो सो कौन, पहले तो बताओ। इस पे ले रखा है। के ले रखा जी? यो मकान। भाई। साइन करवा रखे हमने। अरे हो रहा भाई, वही साइन करवा रखे, मकान ले रखे, नक्शा कर रखे। क्या का भाई? ठीक है। कागज तो दिखाओ फिर, हम तो जब प्रूफ मानांगे। दिखाओ। कोर्ट देखियो। गुंजन है। चलो, लिकड़ो। अरे भाईचारा नहीं भाई, सारा यो बाबू रे। गेम खेल रहा था, गेम। के गेम था, के खेल लिया था हमने? किमे हमने भी बताओगे, हमने बेरा पाटे बातां का। हमने बदला लेना था, वो ले लिया। भूल गए आप? बदला लेना था? हाँ। किस चीज का बदला? आप भी भूल गए के? राकेश का भाई हूँ मैं, जो षड्यंत्र रच के मारा था। बाबू, के कहण लग रहा है यो? राकेश का भाई सै? हाँ, राकेश का। अरे तन्ने जमा भी शर्म नहीं आई? इसा ए मर्द बना था तो मेरे तै स्यामी टकरावा। सुन बूढ़े, घणी ए रो विक्की, ठीक है? हाथ ना टाले, नहीं जिंदा ने गाड़ दूंगा धरती का बीच में। रुक जा। जब ना दिखी, जब म्हारा भाई मारा, जब ना दिखी, बाप का हाथ लाते जो उठ गया। देखो जी, हम थारा का हाथ जोड़ां हां, जो भी गलती होगी माफ कर दो, लेकिन तम हमने घर तै काढ दोगे तो फिर हम जावांगे कित? हम के करां, किते जाओ। ना बेटा। म्हारे पै पूछ के। यो धर्म तो ना कमाओ आप। बात इसी है, कित्ते जाओ, कुछ करो, जब म्हारा भाई मारया, जब ना दिख्या, इब म्हारे लेके कित्ते जाओ। अरे हम कित लिकड़ांगे, म्हारा घर सै यो, म्हारी जमीन है। दिखाइए भाई, दिखाइए। देख। साइन ले रखे हैं, हाथ काट रखे हैं। चल। लिकड़ो भाई। कर दिया घर का नाश जी आपने। इब तो तने किसे दिन के भी छोटे हम। इब कित बड़ां हम? सड़क पर जावां के? कित रवां मैं? गद्दार दोस्त हैं ये। गद्दार ये कोनी, गद्दार तू है। मन्ने तो विश्वास करया था विक्की तेरे पे। विश्वास? कौन से भाईचारे की, कौन से विश्वास की बात कर रहा भाई? म्हारा भाई मारा जब कित थे? अरे मन्ने के बेरा थारा भाई किसने मारा, के करया, लेकिन मन्ने तो अपने बाप ते पूछ ये बात। ठीक है, धोखा करके मारा था, अपने बाप ते पूछ। भाई, तगाजा करो वैसे। मन्ने भी न्यू ही मारया था इनका बाप धोखे ते। फिर मन्ने के बेरा था अक ये न्यू षड्यंत्र करके और यो गेम खेल लेंगे। तमने भी अच्छा नहीं करया यो। तमने भी तो षड्यंत्र रचा था। देख्या बाबू, मन्ने कही थी ना थारे ते जी, अंबर में थूक्या ओड़ मेह आ के पड़या करे। इब करणी के फल भुगतो। तमने जिस जिस की आत्मा दुखाई ना, आज तम ना सड़ सड़ के भुगतोगे। एक एक रुपये खातर तेरे मोहताज कर दिया हम। कित जावां मैं? किसने सुनाओ है बे? और किसका करो है? कोई कोनी सुना अपनी। चल। चलो। लिकड़ो, लिकड़ो। आज होया काम पक्का।